देखी एह निर्गुण के रचयिता बानी हमरा भोजपुरी के मशहूर कवि श्री शिवानंद मिश्रा शिकारी जी, जेकरा के नहीं जानत भोजपुरी के क्षेत्र में। निर्गुण के भावा जन्म में पूरा शरीर के संरचना के वर्णन बा और अंत में कवि जी द्वारा मानव जीवन खातिर चेतावनी बा। आई सुनी सब है। हाड़ से हाड़ से सृजना बनावल तो चाम से छवा वलय राम। गर्भ के आवा में पकावल गर्भ के आवा में पकावल अजबे रचावल राम। गर्भ के आवा में पकावल गर्भ के आवा में पकावल तो अजबे रचावल राम। से चिकना वल राम। सास के सुगनावा बैठावल सास के सुगनावा बैठावल तो आत्मा बसा वले सास के सुगनवा बैठावल सास के सुगनवा बैठावल तो आत्मा बसा वले राम। नस नाड़ी सुतरी बन्हावल
झिझिरी खेला बले राम। मृत्युलोक पोखरा पवरावल, मृत्युलोक पोखरा पवरावल, त झिझिरी खेला बले राम। दस दरवाजवा, दस दरवाजवा, दस दरवाजवा, दस दरवाजवा गढ़ावल, दस दरवाजवा गढ़ावल, झरोखा काटवा खवावल, लीलरे पले खली खवावल, परम भोगा बले राम। लीलरे पले खली खवावल, परम भोगा बले राम। लाख में दौरावल, माया में लेटवा के सिखावल, राम भज शास्त्र के सिखावल, शिकारी जी के चेता बोले राम। राम भज शास्त्र के सिखावल, राम भज शास्त्र के सिखावल, शिकारी जी के चेता बोले राम। राम भजु शास्त्र के सिखावल, राम भजु शास्त्र के सिखावल, शिकारी जी के चेता